मंत्र वाले ही हो। हम तो नहीं जानते रही चितरंजन धर्मेश दादा के, लेकिन हम मोबाइल में अथी मोबाइल में देख देख के और जान लियो और हम मोबाइल से इनका नंबर खोज लियो और फोन कर लियो। हम घर में भी नहीं रहियो, हम पाठा बटे रहियो, बहुत दुख तकलीफ में रहियो। हम इनका सब माई छोगा बहुत दुख तकलीफ में रही। तो दादा का नंबर खोज ली गई और नंबर खोज के मोबाइल से और फोन कर ली। का का बोलबो का नहीं सब लागत रहो। तो फिर फोन करके फोन कर ली दादा, फिर ना नंबर खोज के दादा दादा कहली दादा देख ली ऐसा जैसा बहुत दुख तकलीफ हो, का करबो दादा कह के। तो दादा कहलो कोनो नहीं आते झंडा गड़ी करवा सब सब सुख शांति हो जातो कह के। तो जैसा कहलो चक्रो में भागो बटे हम इनका हम हमर बड़की माई हमर बड़की बेटी उपरे अथी बहुत जोर हगा मुतात रहो, बहुत अथी होत रहो, पानी में नहीं खिंचा लो। 4 साल का रहो ले का ले ही एखन कने हो एखन ले का ले ही उकर उकर पर भी दुख तकलीफ रहो। हम भाटा बटे रही है उकर पर दुख तकलीफ रहो, पानी और कानी कमा के तो हम दुइयो बुढ़ा बुढ़ी कमजोर है, कमाए नहीं पा रही है लगा करबे दुइयो उकरो उकर रहो। तो फिर हमर बड़ी हमर छुटकी बिटी भी गिरे खोजत रहो गढ़ा में, छुटकी बिटी गढ़ा में गिरे खोजत रहो, ओहो बच गेलो। चाला माय कर दे एते अथी चितरंजन धर्मेश दादा के जब से हम अथी करली तब से हमर सब हर दुख तकलीफ सब दूर हो दूर हो। जय सरकार। हमर सब दुख तकलीफ जैसे हमर ऊपर बात होलो तैसे फिर हमर आदमी के भी ईटा से लेके मुड़ी फूट गेलो, मुड़ी फूट गेलो। दादा कहली देख ले दादा मुड़ी फूट गेलो हमर आदमी के। तो दादा कहलो मैया अथी दवाई के आशीष करके खियाओ, चलो बैठ ले फोटो के अथी करके खियाओ दवाई के आशीष करके। जैसे कहलो दादा कैसे खिया ली मगर कोनो नहीं होलो, सब सब ये खात हो काके वाला भी खात हो मगर भी कुछ नहीं होलो। और जैसे कहलो उसने खिया ली मगर भी सब ठीक हो गेलो हमर आदमी भी। और एखन हमर आदमी भी आले हो एहे ठिना आले हो। तो फिर भाटा चले कमा के मात्र 3-4 हजार पैसा ले का ले रही हो। और हमार घर में सब कीन कर खाए, सब कीन के सिवा कुछ नहीं खा, खाली पानी छोड़ा के सब कीन के खाए घर का। तो हम सोचा थी कैसे करबो कैसे नहीं करबो। तो दादा कहली दादा हम कैसे करबो दादा हमर ठिना इतने पैसा कौड़ी हो पारबो कि नहीं पारबो। तो मैया कह दादा कहलो कि मैया सब हो जातो तो ढेर में सब कुछ हो जातो कह के। और ओते गांव पर भी टोका गांव पर भी होता आदमी रहे झूठे कर दिन रहे धंधा गड़ी करवा लियो सब उतना आदमी रहे लेकिन भी सबका 5 किलो चाउर में उतना अपना आदमी कर हो गेला और बेच भी गेलो, बेच भी गेलो के चाउर में भात लियन साग तक खा ली सब गोटे खा ले। और साग जे नहीं आवत रहो हम घर में ओहो चितरंजन धर्मेश बाबा के भात लागो कह के ओहो माने साग खा ले के लेके चल आउतो हमर घर। और ओहो माने लेके चल गेला बाहरे। फिर छवा उनके छोटे छोटे छवा उनका हम छोड़ के हमर आदमी संग चल गेली के केरल केरल गेली नहीं पहले सिकंदराबाद गेली। सिकंदराबाद से सिकंदराबाद में पैसा भी नहीं देलखुन खाने फिर और नहीं देवे लगल। 1.5 महीना रहली उठी नहीं देवे लगल खाने फिर गेली केरल चाय बगान। तो हमर आदमी उठी ना पैसा के सब ठीक देवत रहथु लेकिन नहीं हमर आदमी नहीं पारबे नहीं करे लगलो, ओकर दिमाग थोड़ा सा अथी हो से नहीं पारे लगलो। फिर घर चल आली, घर चल आली तो सर कहीं देखत रहियो मोबाइल में कि कहिया से कहिया जाबो हम मोबाइल में यूट्यूब में प्रोग्राम मन में सब जाना हमें जा नहीं पारियो हम की कहिया लेके चलायो। कहिया लेके आयो कहत रहियो बाकी लाइन ले डालो हिया चला गई। किसे लेके जाबे तू कहा तो कि नहीं हमसे पैसा कौड़ी नहीं दे हम नहीं लेके जाबो हम बंगाल जाबो कमाए कहीं के बंगाल कमाए जाबो काल करे हम काहे बाबा वाले का रखो मगर हम रोई के लिए जा जा चला ये भी कर कोई कर कहीं के हम नहीं कीजिए और हम रोई के लिए घर में तो सर आज पर करा आज ये नहीं करियो अपना आदमी के लेके हम बहुत जाए खोजत रहियो कहाँ कहाँ मगर हम कहीं नहीं जाए पारत रहियो कहिया हम घर में रहो और जाबो जा जा हम घर अपना तो कहाँ कहाँ बड़ी सोचत रहियो मगर ऐसे ऐसे ये ले लो। भी आए हैं सबके जय धर्म। आज हमें चितरंजन बाबा की आशीष और दुआ से ई मंद्रो गांव में एक साथ हमें ई उपास कराए के एक परब मनाती। हमें तो अपन धर्म से बहुत भटक जाती, एक आधा से ज्यादा आदमी अपन अपन धर्म छोड़ के दूसरा दूसरा धर्म में जाता है, मगर अपन अपन धर्म से कभी न के भटके। जे जे अपन अपन धर्म से भटक जाता है से अभी भटकने रहता है। से ने कहा कि अपन अपन धर्म से ना भटका, अगर दुख तकलीफ है तो चितरंजन बाबा के पकड़ा, चितरंजन बाबा के, चितरंजन बाबा हमें के धर्म गुरु के। आज हम ई धरती में हम एक अतिथि गण के रूप में आई सब चितरंजन बाबा के आशीष और दुआ के। हम तो अपन धर्म के जानत भी नहीं रही, हम एक साधारण धर्म के मानत रही, मगर चाला के आशीष और दुआ और चितरंजन बाबा के आशीष दुआ से हम अपन धर्म में वापस लौट आली। हम तो खाली सिया सीता चाला आइयो के नाम सुन रही, मगर कहियो जाए नहीं रही। मुड़मा खुंडा के नाम सुन रही, लेकिन कहियो जाए नहीं रही। मगर मगर धीरे धीरे करते करते हमके चाला आइयो सारा पूर्ति देवा थे और अपन जगह जगह भी अपन रूप और जहाँ जहाँ उनका जगह है तहाँ तहाँ वो बताते, वो सब जगह विराजमान है। चितरंजन बाबा ही हमें के चाला आइयो धर्म के रूप के। चितरंजन बाबा के चेले कहियो ना छोड़बा। और हम तो एक उरांव छोड़ा हुए के उरांव परिवार में जन्म ले के हम उरांव नहीं जाने पारी ना, काहे कि हमारे घर में हमने कोई ना सिखाले है ना पढ़ाले है, मगर चाला के आशीष और दुआ से हम धीरे धीरे उरांव सीखे लाएगी और गलती सलती हो तो क्षमा करबा। जय धर्म। हाँ मंदरो गांव में आई भाई बहन अभी भाई बहन आया बाबा हम दादा में। जयराम कोई बात वाला लड़का के हो मतलब अतर मजाक वाला होना माइक कोहा कोहा कोनो धारा है ना तेरे नाना का सहारा मालूम बना दे और हका कभी कहा भी बोल ये नाम को काले जाता है। जे अपन धर्म से हम भटके भटका थी तेकर एक मुख्य कारण है, ओकर मुख्य कारण है आरकी धारा है और जे घूमे घूमे फिरे फैशन चीज के। अगर ये फैशन चीज के छोड़ के अगर सब कोई अपन धर्म में करबा तो अपन धर्म आगे बढ़ी, नाम करी आगे जाके। अखन जेते भी धर्म से आप पिछड़े के उम्र हके से अभी किशोर अवस्था के इच्छा मन कभी ना भटक पाए, आइयो बाबा कभी ना नहीं भटक पाए, बच्चों बच्ची कभी नहीं भटक पाए, मगर जे किशोर अवस्था के तेकर में आदमी जरूर भटक जाएगा। और जे अभी चितरंजन बाबा, सिक्कू बाबा और प्रेमचंद बाबा जी बोल रहे हैं कि अपन धर्म के सहयोग करे है, तो जैसे कि धर्मेशी एड़पा मुड़मा में 1 तारीख के और साना एड़पा हापापुनी में 5 तारीख के आयोजन है। हमें हर महीना आयोजन रखा जाए है पूजा कर, तो वहाँ जो भी जाता है से सहयोग के रूप में 5 रुपए 10 रुपए यहाँ तक अपन घर में जो भी चावल दाल है लेके जावा, ताकि अगर दूसरा आदमी के घर में अगर न के उपास मिले झंडा गड़ी होते तो वह चीज से उकर सहयोग मिली। चाला यो हमें के बीच में अभी भी है और वो धर्म बाबा चितरंजन उरांव के रूप में है। जय जय। बाकी मेखा लगदास चाला टोंका, मेखा लगदास धर्म या आडा।